बाकी जीवनटा हसा खुशी रे बितेई देबो विधाता तारी ऊपर दाव साथिला हे भगवान कि दोष हमें तम पखरे करिछु काहे केते यंत्रणा दउछो देखा करे काहे कि मो सोना संसार एमिति भाबरे दिया लखे दउछो काहे कि भाई भाउज आमे जदि एमती कांदिबा आम रानी रे मन कोन हबो कहलो अरे आमे जदि एमती भांगी पड़िया आम रानी रो भांगी पड़ते होते किया बुझे गला तो अरे एमिति कोन होउनी अरे सपन तो भाग्य रे नथिला सेति भाई सपनटा सपन रे रही गला बेटी बंधा आइछि केते टंका खर्च आइछि ए बाहादुरटा जदि न हुए ताले मोर सब टंका लॉस आइछि बोली सपनटा बा मोरी गला परे मो रानी को की बाबो काहे मो बड़ भाई सो विश्वास करो रानी जदि सेठी बाहा बना ताले राज्य सुख भोग करियो आउ जाओ अरे आवश्यक पड़िए मो भौणी के मु टंटी चिपी मारी देबी हेला से तोरा ब्रेक आ जाई परिबिनी लो बाप ते टोकार तोड़ को देखो टंका टे रोजगार करिवार क्षमता नहीं मुह फुटाणी को देखो तमे रानी रो बड़ भाउज होई कोता कहि पारुछ केमिति अंबिका और रानी मध्यरे बयसरे अनेक तारतम्य तुमको ई कोता कहिले को खराब लागुनी मोटा से एमती कहिदेला जे ताको खराब लागिबो हरिता भौणी की दानी घरे बुड़ी कराओ हमर किछि कहिबार नाही रोन तो बोले मो रानी की जोटाई सेठी बाहागर कर दबो हाथुरु टंका रे बाजू नाही तो जानिबा केमिति अरे बाहागटा जदी बहुत हो जाए मु जेते टका खर्च करजी ताको मते फेरेबो की कोटा भाई ना भोगारी दी सपनटा मरी गला परे मो रानी मरन जे कोन होतबो तू से कथाटा बुझी सपन रे तौले करछु गरिबिनी अरे केते बैंक बैलेंस रखिदिली सब ता बाहागर सारी देली एमिति हतभाग्य विचार रे ता बरटा मरी गला हेले मो टंका खर्च करथिरे मूल्य किछि रहिला नाही थाओ भाई मो पई आ कहार चिंता करबा दरकार नाही सपन को थरे मो हृदय मंदिर रे बसाइछि सारा जीवन जे मो स्वामी आसन रे बसिले तांको छाडी मो द्वितीय विवाह करि परिबिनी भाई रानी चाह तो कटी गला तो मने पके मने कष्ट तो पकाएगी मु तो कथा दोती रे बा बोला घर देखी मु तो बाहा देखी रे बा भाई तमे सिना मो पई भलो घर देखि दबो हेले सपन कर फेरी आसीबे तकर ने मो घर रे देखि देती केने मो घर ताबले अमाने तू कोन सारा जीवन अभियारी रहिबू सारा जीवन सपन कर विधवा स्त्री ए दिन काटी देबी राती हेलो केबिति मोरे विधवा वेश देखि दच धरिबे भाउज सेति पई मु निष्पत्ति नै सारिछि एई मुहूर्तर सपन को घर को चली जिबी करबी तम मन को मुंडरे मु बुझाबिनी केबे भी बुझाबिनी राती चली जिबी टोकीटार बहब को देखो टिके भी तार लाज शरम डर भय किछि नै एका एका राति अधरे घर छाड़ी चली गल किए जाने ता सासू घर को कि को टोका को धरी थेई थेई हम
ଚାପି ଯାଉଛ ସତ କହିଦେଲେ ରଥଟି ବାଧା ପଶି ଯାଉଛି ଭଉଣୀ ଗଲାଣି କୋଉ ଟୋକାକୁ ଧରି ନା ପକେଇ ଆଉ ଭାଇ ଏଠି ହିଟ୍ ହେଇଯାଉଛି ସଭ୍ୟତା ଭିତରେ ରହି କଥା କୋଉ କହୁଛି ନହେଲେ ତମକୁ ମୁଁ ଶିଖାଇଦେବି ସଭ୍ୟତା କାହାକୁ କୁହାଯାଏ କଣ ହେଲା ତମେ ମତେ ସଭ୍ୟତା ଶିଖେଇବ ଆଇ ମିନ୍ ତମେ ମତେ ହାତ ଉଠେଇବ ଦେଖୁଛ ତମେ ଏଠି ଠିଆ ହେଇ ତାମସା ଦେଖୁଛ ଆଉ ତମ ଭାଇ ମତେ କହୁଛନ୍ତି ହାତ ଉଠେଇ ମାରିବେ ମୁଁ ଦେଖୁଛି ତମେ ଶୁଖିଲା ପ୍ରବଚନ ମତେ ଦଉଛ ଆରେ ଟଙ୍କାଟା ତ ବୋଲେ ରୋଜଗାର ନାହିଁ ଆରେ ଶୁଖିଲା ପ୍ରବଚନ କଣ ପାଇଁ ଦଉଛ ରୋହନ ତମ ଭଉଣୀ ଚରିତ୍ରକୁ ନେଇ ନେଲା ଏତେ କଥା କହିଦେଲା କାଇଁ ସେତେବେଳେ ତମକୁ ତ ଟିକେ ହେଲେ ବାଧିଲାନି ତମ ଭାଇ କୋଉ ଟିକେ ରାଗରେ କହିଦେଲ ବୋଲି ତମେ ଗରମ ହେଇଯାଉଛ ଯୋଉଟା କଥା ନେଲା ସେଇଟା କହିଲା ତା ବୋଲି ଭାଇ ଦେଢ଼ଶୁର ହେଇ ତାଙ୍କ ଉପରେ ହାତ ଉଠେଇବା କଥା କହିଲେ ଆରେ ଭାଇ ତ ଖାଲି ପାଟିରେ କହିଲେ ଭାଇଙ୍କ ଜାଗାରେ ଯଦି ମୁଁ ଥାନ୍ତି ହାତରେ ବୁଝାଇ ଦେଇଥାନ୍ତି ଆରେ ତୁ ଏ ଘରେ ଗୋଟେ ଅଇଠାକିଆ କୁକୁର ଓ ହାତ ଟେକାନ୍ତୁ ବସିବୁ ମୋ ଆଖି ଆଗରେ ବସିବୁ ଗରମ ଦେଖାଉଛୁ ଚାଲ ରୋହନ ଆମେ ଏ ଘର ଛାଡ଼ି ଚାଲିଯିବା ଏ ଘରେ ଆମେ ଆଉ ଗୋଟିଏ ମୁହୂର୍ତ୍ତ ବି ରହିବାନି ଚାଲ କୁଆଡେ ଚାଲି ଯାଉଛୁ ଆରେ ତମେ ଦିଟା ପରା ମୋର ଦୁଇ ଆଖି ତମ ଭିତରୁ କିଏ ଜଣେ ଯଦି ଚାଲିଯାଏ ମୁଁ ଅନ୍ଧ ହେଇଯିବି ରେ ମୁଁ ଅନ୍ଧ ହେଇଯିବି ବୋଉମା ମୋର ଭୁଲ ହେଇଯାଇଛି ବୋଉମା ମତେ ତମେ କ୍ଷମା କରିଦିଅ ଖାଲି ଭୁଲ ମାଗିଦେଲେ କଣ ଚଳିବ ପ୍ରଥମେ ଗୋଇଠା ମାରି ତାପରେ ବିଷ୍ଣୁ କଲେ କ୍ଷମା ଦେବା ଝିଅ ମୁଁ ନୁହଁ ଯଦି ଭୁଲ କରୁଛ ବୋଲି ନିଜ ମୁହଁରେ ସ୍ୱୀକାର କରୁଛ ତାହେଲେ ଦଣ୍ଡ ପାଇବ ତାର ନା এই দণ্ড দেবা তুমি দেখুছিলে না এইটা প্রথমে ଥିଲା ମୋ ଭାଇର ଗୋଟେ ପୋଷା କୁକୁର ଆଜି ମୁଁ ତାର ଭାଇ ବାବୁ ହେଇଗଲି ବୋଲି ମୋ ଚପଲ ପୋଛିବା ବଦଳରେ ଇଏ ମୋତେ ହାକିମ ଦେଖଉଛି ଆଜି ମୋ ଉପରକୁ ହାତ ଉଠେଇ ଧମକ ଦେଇ ସେ ଯୋଉ ଭୁଲ କରିଛି ତା ପନିଶମେଣ୍ଟ ମୁଁ ତାକୁ ନିଶ୍ଚୟ ଦେବି ଏଇଠି ସମସ୍ତଙ୍କ ସାମ୍ନାରେ ସେ କୁକୁର ହବ আরে সে পরা মো বড় ভাই চুপচাপ ସେଇଠି ଠିଆ ହୁଅ। ମୋ କଥାରେ ମୁଣ୍ଡ ପୁରେଇଲେ ତମକୁ ତ କୋର୍ଟର କାଠଗୋଡ଼ ଦେଖେଇବି ତମ ସହିତ ତମ ଟୋଟାଲ ପରିବାରକୁ ନାଲି କୋଠା ଦେଖେଇବି ମୁଁ ତୋତେ ହାତ ଯୋଡ଼ି ନେଉରାଉଥିଲି ମୋ ଆଖି ସାମ୍ନାରେ ମୋ ସ୍ୱାମୀକୁ କୁକୁର ସଜେଇଦେଲା ମୁଁ ସହିପାରିବିନି ମୁଁ ଭାଉଜ ତମ ମନ ଶାନ୍ତି ହବ ଯାଏ ମତେ ଯେତେ ପାରୁଛ ମାର ମୁଁ ଟିକେ ବି ପ୍ରତିବାଦ କରିବିନି ହେଲେ ତମ ମୋ ଭାଇକି ଏତେ ବଡ ଦଣ୍ଡ ଦିଅନି ଏତେ ବଡ ଦଣ୍ଡ ଦିଅନି ଭାଉଜ ଆରେ ସେମିତି କେମିତି ହବ ଯେ ଦୋଷ କରିଛି ସେ ତ ଦଣ୍ଡ ପାଇବା ଦରକାର ନା ମୁଁ ଦୋଷ ମୁଁ କରିଛି ଦଣ୍ଡ ପାଇବା ମୋର ନିହାତି ଦରକାର ଜୀବନ ସାରା ମୁଣ୍ଡ ଝାଳ ତୁଣ୍ଡରେ ମାରି ଏ ରୋହନଟିକୁ ଡାକ୍ତର କରିଥିଲି ଆଜି ତାରି ପାଇଁ କଥା ପରି କଟିଥିଲି ଆଜି ଯଦି ଚାରିଆଖିରେ ମୁଁ କୁକୁର ନ ହୁଏ ତାକୁ କଣ ଭଲ ଲାଗିବ ଏଇଠି କାମ ମା ମୁଁ ତମ ଆଗରେ କୁକୁର ହେଲି ନାଇଁ ନିଜର ତ